नमस्कार प्रणाम कुशवाहा समाज यूट्यूब चैनल से के राजा और ये हमारे साथ अभिषेक प्रेमी जी है और हम लोग बहुत ही गंभीर बात पे एक चर्चा करने आए हुए हैं आप सबके बीच में। एक चैनल है यूट्यूब पे जिसका नाम है बिहार बचाओ। हाँ, और उसका जो चैनल चलाता है उसका नाम क्या है? बिमलेशवा अहिर। फिर तू यादव नाम लेता रहो, यादव बा ना वो मतलब कहा गेल अब लोग यादव नहीं खे, लोग कहता कि यादव वाली यादव नहीं खे यादव नहीं खे और ओकर असलियत ओकर प्रूफ हमनी के पास में पूरा बाटे। पूरा बा हमनी लोग को एक लोग में डाल के रख ले बानी, चिंता न करो, जब जरूरत पड़ी अब जरूरत पड़ गई बा लगातार अब हर दर के वीडियो बनावे नहीं है काहे कि बिमलेशवा अहिर जब बिमलेशवा बाटे यादव तो हईते नहीं खे ओकर बात छोड़ा वो पूरा कुशवाहा के का राजपूत के काहे गरियावता यादव के पता बा यादव के ना चलता। हां यादव के गरियावता वीडियो क्लिप ए में जोड़ देम तनिका। हां त दे देम तो नहीं देख लिया उ सबके गरियावता काहे और यादव के नाम पर काहे वीडियो बनावता वो बताएम लोग के। पहले एगो बात है ओकर बहिन रहे, दूगो बहिन रहे ना, दूगो रहे त एगो कोयरी के जोरे भाग एगो कोयरी के लइका ओकर बहिन के लेके भाग गए, एगो राजपूत के लेके भागल त चलो राजपूत वाला त खैर 2 दिन बाद पहुंचा देलस, ओकर बहिन के 2 दिन बाद पहुंचा, लेकिन कोयरी वाला 10-15 दिन 1-1.5 महीना रखत ओकरा साथ पेट में लइका हो गेल रहल, कोयरी के लइका हो गेल पेट में, ओकरा बाद उ लइकवा छोड़ देलक पहुंचा देलक अब घरे पहुंचा देलस। तब ओकर बाप मतारी पूरा कुशवाहा समाज पे तो गुस्सा होबे करी, कोयरी के लइका रहलक एकरा कोनो अकेले एकरा लड़े के गान में दम रहे ना, चाहे ओकरा घरे जाके ओकर गान फाड़ सकत रहे, लेकिन ई सोचलक कि ना अकेले जान तो कहीं हमर ना गान फाड़ देवे जाके, एहे से ना गेल अकेले। ई सोचलस कि एगो सहारा ले ले के कर त यादव पूरा यादव भाई समाज के। हाँ, और यादव भाई के सहारा लेके पूरा कोयरी के पूरा राजपूत के दोनों के बदला निकल जाई। आ यादव लोग हमरा सपोर्ट में आ जाई, ये चक्कर में ई पूरा कोयरी के गरियावे के यादव नहीं खे ई है एगो। हाँ, एकर पूरा प्रूफ बाटे हमरा पास, एकर बहिन के हमनी के पास फोटो वीडियो पूरा ऐसे कचरा वीडियो बा कथि सब भाई यही हम नहीं देखा, लेकिन जरूरत पड़ी तो वो डलाई काहे कि जब बात आई इज्जत पर और ई जातिवाद करी समाज के बिहार के भोजपुरी के डुबाई तो हमनी क्या करब बतावा, हमनी वीडियो डालबे करम, लेकिन अभी पहला वीडियो बाटे चैनल पहला ई शुरुआती बा, एकर पूरा पोल खोल चैनल के नाम चैनलवा के सब्सक्राइब कर लिया लोग, ठीक बा पूरा इस चैनल के सब्सक्राइब शेयर कर दिया पूरा, और एकरा लाइव स्पेशल चैनल खुलल है का अगर सुधर जाए तो ठीक बा, ना त बहिन के जो दोनों वीडियो बाटे राजपूत के लड़का भी वीडियो हमनी के भेज देले बा, ठीक भाई हो तो तहार इज्जत के ख्याल कर तनी, तू यादव नहीं खी पहली बात, तू जानबूझ के कुशवाहा राजपूत यादव के लड़ावत तारे बीच में अपन फायदा करत तारे। हाँ तो बिहार बचाव के रख ले, अब तू अपन बहिन बचाओ, कोनो दिक्कत नहीं। यही ला हमनी तारा कहतनी बिहार बचाव के नाम चैनलों से दिक्कत बा काहे कि बिहारी हमनियो बानी, बिहारी बानी। अब बिहार बचाव के नाम पर तू पूरा सब जाति के तू गरियावत तारे, बताओ सब जाति पंडित कुर्मी पटेल राजपूत भैयार यादव सब के गरियावत तारे बताओ, और तू सहारा लेता रही एगो यादव के, अभी तू यादव के बदनाम करता रहे पूरा बदनाम करता के दोस्त बारन में यादव लोग हम बहुत के दोस्त बारन और सब जात के जो दोस्त बारन मला होके गरियावत रहले, अब वीडियो डिलीट कर दे रहे है, अभी डाउनलोड बाटे हमरा में, तू डिलीट करके जाबे का मला होके गरियावत रहला कहीं नहीं सादो के गरियाले रही बहिन चोद बा, एकर वीडियो डिलीट कर देले। अब ई एकर सपोर्ट में भाई केहू आदमी न रह, ठीक बा एकर कॉल रिकॉर्डिंग बाटे ई बहिन खुद हमरा कॉल कर पता बा पैदा कहां भेल रहे से जीबी रोड दिल्ली में, रोडे पर पैदा भेल रहे, जीबी रोड दिल्ली में पैदा भेल रहे। अरे बाली के रे ई बात हमरा पता है, ई जानबूझ के यादव के साथ देख, अब ताहरा बहिन के साथ गलत भाई ओकरा हमनी चलो निंदा करत नहीं, बहुत गलत भाई, चलो बात छोड़ देनी हमनी सब आदमी, लेकिन तू ई सब मतलब समाज के न गरिया, अगर तार बहन के दिक्कत बा तो कहत हम लइका शादी करवा दे, बात कर ले शादी लइका कहत रहे के शादी करवा दे, ठीक बा, लेकिन तू पूरे जात पूरा समाज के न लड़ा, पूरा बिहार बचाव के नाम पर बिहार भोजपुरी के डुबाओ ना, कि हमनियो गाना सुनीला भोजपुरी खेसारी लाल के नाम पर आगे न बढ़ काहे कि हमनियो खेसारी लाल के गाना हमनियो सुनीला। अब तोरा चलते मान कि सब जात के लोग खेसारी लाल के गाना ना सुनी तो घाटा होता कि ना, अरे यादव भाई लोग के पता बा कुछ लोग के कि चुतियागिरी करता जानबूझ के अपन। अब खेसारी लाल यादव के देखा, यादव भाई लोग खेसारी लाल यादव की फैन फॉलोइंग गिरावता, पूरा गिरावता मार्केट, सब जात के गिरावता, खेसारी लाल यादव के कहता कि मार्केटर बारी, तो ऐसे तब गिरता पूरा समाज जाति के लोग, और यह बात बाटे एकर सच्चाई हकीकत आज वीडियो में डालनी है, अब वीडियो डलाते रही, अगर तोहनी चैनल पर नया चैनल बा एकरा के सब्सक्राइब करी है, एकरा रेलत रह शेयर करी है, यह चैनल पर एलाई हो एकर भर पेट, काहे कि देख कोई जाति कोई समाज के बात नहीं है, ई सबके गरियावता,
पूरा बिहार के कॉल बोलिया पे अभी कॉल रिकॉर्डिंग करवाऊ हो डलाई चैनल पर ई कहता का कि हमरा के यादव से कोई मतलब नहीं खे बोलू यादव लोग के तो खाली हम बोलू यादव लोग हमरा गरियावत रहन कई गोटी जो सही बारन का पता बा गरियावत एकरा फोन करके आ कहता कि यादव के हम सपोर्ट लेता नहीं ओसे कि हमरा हाँ यादव से कि मतलब याद थोड़ी है बा मतलब थोड़ी है मतलब हम इसला सपोर्ट लेता नहीं कि हमार बहन बेटी के इज्जत हमर बहन के गइल बा तो ई लोग तनका साथ दीहन तो हो जाई लेकिन यादव नहीं के ठीक बा तो सच्चाई बा हकीकत चलो बा तो ठीक बा बहुत बड़का हाँ। वीडियो बनता है ऐसे और छोड़ता वीडियो के शेयर कर दे दबा के एकदम रेल के पहला शेयर वीडियो करा, बा पहला वीडियो बा वायरल करा, ओकरा बाद ओकर माई 5000 चोदाई 24 घंटा में 5000 व्यूअर्स ओकरा बाद वीडियो ओकर आवते रहे दीदी माई दुनो जितना भी बारह सब जाति सब समाज के चलो लोग तो शेयर ठीक बा तब चलो मिलम अगला वीडियो में कथी चैनल के नाम बा हो ये अभिषेक प्रेमी 00 शायरी बा बहुत ही अच्छा बा और ये वीडियो पर आई एकदम रेलाई और होई एकर पूरा प्रूफ डलाइत रही चैनल पर तो इन देखा मजा आई न तहनी के और ये बंद कर देता तो ठीक बा समझा दिया लोग अगर न बंद करता तो का बा बस चैनल ओकरे ला बनलक पर्सनल प्रूफ बाटे हमनी के पास माई समझ चोदाई जाइए बेटा तोहर। चलो ठीक बा बंद करता नहीं का ठीक बा बाय बाय बाय